तो सब कटी लाश बुझाता। हो बाबा परवाह करे खातिर ले जा चले जा। हमर बबुआ के रहुआ बचा लिए। ठीक है बेटी रुका रुका। थोड़ी लेट हो गल है ये बा। चल कनिया का चोना कइलू तोर चल कन ए मम्मी जी हे परिछि लिया जा परिछि दी हमरा के धर है किसी के बेटा है का यहाँ के? हां ये हमर बबुआ अब हां गोल लागला चाची के चाची के गोल लगा चाची गोल लागला बेटा भारी भारी लोढ़ावा ले हले आमा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर भी हो खोला बबुआ पलकी के बड़ी से मैं खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरे जागे ओला रला बाड़ी सासू जी के दियावा हो मोर जागे ओला रला बाड़ी नरमी कलैया बबुआ धीरे से दबैया हो उठी के बैठी जइहे सासू जी के धियावा हो लाले लाले पुड़िया भाभी पाकावहु ना पवली हो तबले निरंजन बबुआ दुल्हन लेके आइले हो तबले निरंजन भारी भारी लोढ़ावाली हले भाभी बाड़ी खाड़ हो खोल बबुआ पालकी के बड़िया मंगिया बह लिया चल कने भरा दुल्हन के साल बाया नार के कली महाफूल के कली दुल्हन धीरे से उतर जा ससुर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बबुआ तनी चल जाओ जब बगीचा में तो हो जले फूल त 4 गो तुर के ले ले तब पूजा करे के बाटे जल्दी तुर के लेके आओ तोरा नु जल्दी आवो तले जलावा भर ली अरे बबुआ अरे बबुआ अरे का हो गलो का हो गले दादा करा के हे जा किसी गिर अरे हम का करी रे दादा ई का करे का हो गले भगवान जी का हमें एक घर में आ गइल बाड़ू अब सब तहरे देखे करे के बा आ केहू बात कुछ बोलियो दी तो बात सहल जाला केहू के जवाब निखे देवे के ठीक ना हां दुगो बात सहला पर ठीक रहेला ठीक बाटे जी हम जब तक जिंदा बानी रह के कबो भी रह के शिकायत के मौका ना देम अगर गलती से भी हमरा किसी कोनो गलती हो जाता टे भूल चूक के भी तो रहुआ हमरा के समझाएम हमरा के माफ कर बा कोई बोली त हमरा से कहिह हम ओ लोग से बात करबा कि तू ओ लोग के जवाब मत देह एगो के बा एगो भाभी बाड़ी मम्मी बिया एगो बबुआ बा अब के बा घर में जा ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बापू खोल रहा बेटा खोल रहा तो कुछ ना होगी ओके अरे देखा ना बाबू के का हो गल बेटा हो कनिया अरे देखा ना हो आंखें खोला तो नहीं के बाबू जी का हो गल बाबू के नाम गइले बेटा का हो गल तेरा के बेटा का हो गल हमर लड़का के मम्मी जी का जन हमरा खुद नहीं बाबू का हो गल हमर लड़का के जी दादा हम नहीं के जी बाबू ये काहे नहीं के बोला छी आया भेजले अरे हम 4 गो फूल ले आवे के 2 गो फूलवा ले आवे के भेजले अपन लड़का के दादा हम 2 गो लड़का के फूलवा ले आवे के भेजले चला जाओ हमर अरे छोड़े लेके जाए दे अरे हमर बबुआ क्या हो गई जी और छोड़ के हम बार खाने निकल जास में ना बाबू रे क्या बोले कबीरा
सुनो ये भाई साधो हे पद है निर्वाणी हो राम हे पद है निर्वाणी राम अरे जब से बियाह कोई नहीं जा डायने के आवे के अरे कोई हमार बबुआ के बचा ले के कहां ले जाएंगे कोई हमार बबुआ के बचा के कॉल जाओ दादा अरे क्यों ना के देखे वाला है दादा जल्दी चला हो दादा मुसाफिर हरे भोर हुआ है हर गाड़ी आने वाली है लगा के चल गए हर गाड़ी आने वाली अरे ये तो सब कटी लाश बुझाता बाबा परवाह करे खातिर ले जा चले जा हमर बबुआ के रवा बचा लिए ठीक है बेटी रुका रुका तनी बच्चा कर धरब अरे कहूँ ले गांव घर ले ना देखला सुनल हो जा अरे देखवा ले जा बाबा जेकरा बुझाई लो कैसे देखो नहीं जा अच्छा तनी धर तन कि हम लड़का के तनी देख ली ऐसे काहे कहतड़ू केहू कुलछनी ना होला ठीक ना से घर में बाबा पैर डालत हमर लड़का के चबा गइल जब से कुलछने इहो त केहू के बेटिए बहिन नहीं है तहरे से इहो बिया धर बच्चा धर बेटे के चबा गइल करे के कार मिला जय हो गुरु गोरखनाथ लख निरंजन हमरा लड़का के बिलहन कहाँ कटले बा हो अरे बाबा परवाह कटले बाबा आए बाबा हमर लड़का के देखी नहीं बाबा हम जीते पर में कहाँ कटले बा तो देखी जय गुरु गोरखनाथ कौन देखा था बाबा के बाबा देख आई बेटे कटले बाबा बात देखी तो आए अरे बाबा अच्छा मैं घबराए के बेटी कौन बात नहीं के ठीक ना घबरा जा मत तन की हमरो के देख ले बता जा ए बाबा ठीक ना अगर गुरु गोरखनाथ के महिमा रही तो तार बेटा सही सलामत से हां बाबा जी जी हम ठीक ना बेटा के रहुए सही को कर रहुए जोर बाबा मत जय गुरु गोरखनाथ लख निरंजन है गुरु अगर बाबा से ठीक हो जाए जौन कुछ मानियान जवान शक्ति द गुरु बाबा के हो शक्ति द गुरु जय हो गुरु गोरखनाथ राउर महिमा बा गुरु रुका हम 20 खींच तनी कर जय गुरु गोरखनाथ तोर सही बेटा सही सलामत से जी जाई एकरा में मत सोचो को जसन जय गुरु गोरखनाथ शक्ति रवा देहि गुरु एकर गोद सुना मत करी एकर गोद के आंचल भर देहि गुरु गोरखनाथ बाबा हसत खेलत जासन बाबू बाबू रे उठना बाबू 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 जब तो हाथ मुंह चलता लड़का के हां चला दिला तो बाबा हां ठीक बाबू रुको रो घबरा जान बाबूआ जय गुरु बाबूआ तो जब पानी नहीं खेला तो मारे के लड़का के उठावा बाबू जय गुरु बाबू हम देखिए बाबू बाबू सब ते हाथ मतलब सब कुल के चलते भइल चुप ना रह तू ऐसे तू काहे कहतड़ू तू डाइन के तारा के बार-बार कहता नहीं ओकर लोग ने मौत केहू के ना देखे ठीक ना आ तू दूर रहो ए लड़की कहतड़ू कुलछनी बाबू गोल ले रुका तन की भंगवाइल बा नशा में जानते बड़ा कि वो ऐसा चीज हो सन की काट दियसन तो मैं देह अंग अंग भींग जाई अरे लड़का हंसा गाले आगे का छकतर सरे तनी हवा आप दसन लड़का के जय गुरु बाबू महिमा राउर बा गुरु गोरखनाथ
तन के लइका के तन ठड़ा होके त अपना पैर पर तनी खड़ा होके तन ठड़ा होके बेटा खरो को आ गोला आँख खोलता आँख खोला बुआ ठीक हो जाई बेटा कहाँ तार काट दे रहा बैठा हमारे भीड़ बैठा जो तोर लइका के आज पीछे धुर ना लगी ठीक ना बाबा रवा के जौन कुछ चाहिए हम सब देवे खातिर तैयार बनी बाबा आधा कट्ठा को हम देखिए तो लिख दे हमर लइका तोनी के घर दुआर कहाँ हरे हे रास्ता में कहाँ लेके जाते हो सब ए जे हनी सुगर गांव के हनी जे पास में के हनी बाबा तो ठीक है बाप तो शाम हो गई कभी सन तो मान ल कि काल हम आ सकीला आइम बाबा जरूर ठीक बा आपकी खातिर भाई सेवा लेकिन हाजिर बा। ऐसे है बेटी का शुभ मत बोल ठीक ना बहुत बहुत उपकार बाबा अरे हमें के वाला रहे बाबा हमनी के कहा तनी को करे में कमी नहीं के हो ठीक है हमारा के चले दे बाबू भिक्षा ले लेती बाबा बाबा कुछ अरे कल ही ना कि काल हम आई ए बार शाम हो गइल बा हां बाबा तो आज का हम आई बाबा ठीक बा हम आई हमनी के हाथ में कुछ बबुआ के लेके चला चलो बाबा बाबा हमारे नाती के बता दे बाबा सदा सुहागिन रह जा बेटी बाबा आज ना रहती तो हम अपन नाती के ना देखत बाबा सौभाग्य रह पुत्री हमनी के वो कलंक लागे वाला हमको ओई दिन शादी हो ना ना बेटा मौत ताहले कहीं है कि मौत बिना चेहला मान लो कि इनका घर में लात लगौते उनका बेटा के का हो गई ई गलत बात आदमी कमेंट करल कि फलाना डाइन बिया तब चिलनिया डाइन बिया ई आदमी गलत बोललन ठीक ना ई आदमी के गलत बोल बहुत खराब चीज बा केहू के मन में दुख लग जाला बेटा ठीक बा ठीक बा बाबा भुलाई मत जरूर आ जाए अरे गाड़ी आने वाली है